स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक करें, शेयर करें और रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लें। हम आप सभी खातिर रोज ऐसा वीडियो लेके आवत रहे। पहल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जे की काल एगो शो में लाइव आई रहे और खेसारी जी के शादी के सालगिरह के बधाई भी दिले, जौना के वीडियो हम अपना चैनल पर अपलोड कर दिले बनी। आप सभी नहीं देख ले तो जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना साली जी सहारा करो फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर सुपरहिट फिल्म मुकद्दर का सिकंदर आज टीवी पर पहला बार देखावल जाई और ये फिल्म के भोजपुरी सिनेमा के टीवी चैनल पर आज शाम 7 बजे से देखावल जाई, जौना के आप सभी जाके देख सके। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना मौगी खेले पबजी फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहा, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बने और ये गाना काफी वायरल हो गई बा और ये गाना के मात्र एक दिन में 4.2 मिलियन यानी 42 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना मिठिया दे दा वीडियो कॉल पर फुल वीडियो सॉन्ग अंकुश राजा के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा अभिनेता राकेश मिश्रा और रितु सिंह के ओर से, जिनकर फिल्म इच्छाधारी नाग के गाना जब से आयलू फुल वीडियो सॉन्ग इंटरटेन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना आवना कोरा में रानी फुल ऑडियो सॉन्ग माया एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना इधर आने का नहीं फुल वीडियो सॉन्ग अक्षरा सिंह के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बने और ये गाना के 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। नौवा और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना धारालू तू रहरिया में फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बने और ये गाना के अब तक 1 मिलियन यानी 10 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।